धूणे रे श्याम की। तो वक्ता नखतराना री जन्म कथा है, बड़े प्रेम और बड़े भाव हुणिया। नखतराना रो जन्म विक्रम संवत 2011, फागण सुदी दूज, वार मंगलवार, ठाकर कान सिंह जी रे ढाणी हुयो। नखतराना रे 18 साल री उम्र आई, तो नखतराना होमगार्ड री नौकरी लाग्या। कोलाई तहसील बज्जू गांव रे मायने नखतराना होमगार्ड री नौकरी लाग्या। और 18 साल री उम्र आई जणा नखतराना ने बाबो जसी दादो हेला करण लाग्या। बोले रे नखत, ई कलजुग रे मायने मिनखां आपरी किरी छोड़ दी, मिनखां किरी छोड़ी जण नागां ई आपरी किरी छोड़ दी। अरे तने पोता आणो पड़ी। अब इने नखतराना होमगार्ड री नौकरी लाग्या, तो ठाकर कान सिंह जी नखतराना ने नौकरी छोड़ा दी। बोले रे नखत, थारे घरे जागा घणी, जमी घणी, बाकी तने नौकरी करने कठे जरूरत है। हालो बेटा ढाणी हालां। ठाकर कान सिंह जी नखतराना ने नौकरी छोड़ा पणा मना पणा ढाणी लावे। और आपरे गांव लावे, और गांव रे मायने गैंग चालती, और बे गैंग रा मिस्टूल काके जवरजी कने आ। काके जवरजी नखत ने के रे नखत, तू पढ़ोड़ो है, और एक गैंग रा मिस्टूल झाल ले। आवे जिके रे हाजरी लिखबो करिया कर, वो गेडियों मांड दिया कर। अब वक्ता नखतराना गैंग रा मिस्टूल झाले, तो गांव में आदमी काम कर कितो करे सबने ठा है। आवे चिलम भर पणी बैठे जाल नीचे, उठे कोनी 2-2 घंटा ही। अर कई आवे कोनी, कई आवे तो के कंवर जी गंवतरे जावां, गेडियों मांड दिया। नखतराना के रे हक री खाया करो, हराम री क्यां खाओ रे भाई। बी दिन नखतराना बे गैंग रा मिस्टूल काके जवर जी ने पाछा झलावे। बोले काको सा, म्हाने भगवान रे घरे जाणो है, 2 दिन रहणो है। अरे कूड़ कपट रो काम म्हां हुवे नहीं है, गैंग रा मिस्टूल थे ही झालो। अब इने नखतराना री सगाई करे वक्ता। फलोदी तहसील सीडा गांव रे मायने नखतराना री सगाई करे ठाकर कान सिंह जी। तो नखतराना आपरे जीसा ने के जीसा म्हारे सगाई करने जरूरत कोनी है, ब्याव करने जरूरत कोनी, मने दादो हेला करे है और मने दादो रेवण दे कोनी। तो बीच का ठाकर कान सिंह जी के रे नखत, थारा बूढ़ा मायते, तू मोटियार जवान बेटो है, एड़ी बातां करे तने ठा है, म्हारो काळजो में हिलोळा खावे। नखतराना के जीसा, मने दादो हेला करे, मने दादो रेवण दे कोनी। नखतराना री माँ और दादी के रे नखत एड़ी बातां मत करया कर बीरा। अब वक्ता इने फागण रो महीनो, होळी रा दिन नेड़ा, नखतराना मन में विचार करे रे, शरीर रो कांई ठा है, ठोकर लागे रे हांस निकले। हालो बेलियां रे हागे कबड्डी पाळो रम रावां। नखतराना आपरी ढाणी गांव चारण वाळा आवे वक्ता, नखतराना री ढाणी गांव चारण वाळा 1 कोस अलगी पड़िया करती। नखतराना गांव चारण वाळा आवे, आपरे बेलियां ने हेलो करे, अर किसी प्रकार वक्ता चांदणी रात रा पांचम रे दिन नखतराना आपरे बेलियां सागे कबड्डी पाळो मांडे, अर कबड्डी पाळो रमेर कांई बातां बणे। उठो रे साथीड़ा बीरा, कबड्डी रे मांडो बीरा, कबड्डी रे मांडो, नखत ने कबड्डी रो कोड रही, नखत ने कबड्डी रो कोड रही, अतुणा यगुणा पाळा मांडिया रे जिद, खेले साही नारे संत रही, खेले रे साही नारे संत रही, ओछी रे उमर में रे थोड़ो रे जीवन रे। बना की, धूणे रे श्याम की। अब भगता किसी प्रकार नखत बना आपरे वेल्या रे सागे कबड्डी पाळो रमे, अथुणा अगुणा पाळा मांडे, और वेल्या रे सागे चांदणी रात रा कबड्डी पाळो रमियो है। और आपरे वेल्या ने कह रे, भाई, ई शरीर रो काई ठा है, कणा ठोकर लागे रे हांस निकले। तो वेली के, कंवर जी, ना थाने ताव है, ना तप है, ना गोबो, तो एड़ी ओळ पचोळ बातां क्यां करो? तो नखत बना आधी रात रा आपरे सायणा रे सागे कबड्डी पाळो रम पणार भगता आपरे ढाणी आवे। ढाणी रे मायने नखत बना री माँ, दादी, काके झंवर जी, ठाकर कान सिंह जी हतई लागुड़ा। नखत बना आर आपरी माँ ने के, माँ, हाल थे सूता कोनी? बोले, नखत, तने अडीकता अडीकता हते में लाग गया बेटा। तो नखत बना आपरी माँ ने आपरी मन री बात कहे, माँ, मने दादो हेला करे माँ, और मने दादो रेवण दे कोनी, और मने जाणो पड़ी। तो नखत बना री माँ कहे, नखत, भळे एड़ी बातां करण लाग्यो, एड़ी बातां मत करिया कर। तो भगता काई, नखत बना ढाणी रे मायने सूता, आधी रात रा नखत बना रे केसो पेट दुख्यो के पूरो शरीर टूटण लाग्यो। काके झंवर जी खने हा, काके झंवर जी के रे नखत, ज्यादा गड़बड़ है तो बेद ने लियो। तो बीं जगह नखत बना काकोसा ने के, काकोसा, बेद जी ने बुलाणे री जरूरत कोनी, मने दादो हेला करे और मने दादे कने जाणो पड़ी। क्यां काकोसा, ई कलजुग रे मायने मिनखां किरी छोड़ दी, और मिनखां किरी छोड़ी जण नागां ई किरी छोड़ दी। क्यां पेला काळियो नाग माचे को चढ़तो नी, आ छत माथे चढ़ण लाग्यो, और मने दादो बुलावे और मने जाणो पड़ी। और नखत बना आसमान रे मायने झाके और दोनों हाथ ऊंचा करे के, काकोसा, देखो कनी, ए बांडी पलड़ा आकाशा रे मायने उड़े, हणे आने भारिया कर लूं। तो भगता नखत बना आपरा दोनों हाथ ऊंचा करिया है। तो विक्रम संवत 2029 रे दिन, पांचम रे दिन नखत बना भगता आपरो शरीर छोड़ देवे। आ ठाकर कान सिंह जी और नखत बना री दादी बेन सुगना, काके झंवर जी, नखत बना री माँ, जरा जरा आंख्यां मायने आंसू पड़े और किसी प्रकार नखत बना ने हेलो करे, काई बातां बणे। अरे उठी जा रे, उठी उठी रे मारा नखतीला डेसर, ठाकर कान जी हेला मारे, नैणिया में नीर ढले आवे बारे। उठी जाओ। कदा झाले हर तन मन ऊं जयकार लगा दिया, बोलो जय बोलो नखत सिद्ध बना की, धूणे रे श्याम की। कवि लिख्यो ना कोई मानो बात भजन की, वेद पुराण पढ़ लीजे, सांवरियो म्हारो प्रेम बिना ना रीझे। जठे प्रेम और जठे भाव है, जठे भगवान है भगता। और जठे प्रेम और जठे भाव है, बठे भगवान आया करे है। और आपरो और भगता रो प्रेम और भाव है। ए प्रेम और भगवान दोनों बैठा है म्हारे कने। लाणे जरूरत कोनी, आवड़ा है। अब ई जगह भगता विक्रम संवत 2029 पांचम रे दिन नखत बना आपरो शरीर छोड़े। आ ठाकर कानसिंह जी नखत बना री माँ, दादी, बेन सुगना, काके झंवर जी आंख्यां रे मांयने चार चार लड़ी आंसू पड़े, जरा जरा आंख्यां रे मांयने आंसू पड़े और नखत ने हेलो करे। बाकी भगता शरीर मांयने कीं हुवे तो बोले क्या, रावळियो तो रम गयो भाई। वाह भाई राम सभा। अब ई जगह ठाकर कानसिंह जी दादे माथे क्रोध करियो, बोले जा रे दादा, 50 साल नाडी री सेवा करी और मने सेवा रो ओ फळ दियो, म्हारो मोटियार जवान बेटो दूध देणी खत्म हो गयो। जा रे दादा, मैं थारे मरी हुई नाडी माथे नहीं आऊं। ठाकर कानसिंह जी दादे माथे क्रोध करियो भगता, और इने होळे होळे 5 साल बीत्या, और नाडी रो मेळो आयो तो ठाकर कानसिंह जी भगता नाडी माथे नहीं जावे। तो इने 5 साल बाद नखत बना परचा देवणा चालू कर दिया भगता। नखत बना पहलो परचो कर दे, आपरे ढाणी अगुणी 1 कोस देवासिया री ढाणी लादू जी राईका, बीरी किन्या रे 3 साल ऊं पेट दुखे भगता, और कोई दोई नहीं लागे, कोई झाड़ो नहीं लागे। तो नखत बना एक टिंगर रे मुंडे बोल के रे देवासी, म्हारे नाम री तांती बांध दी, भभूति लगा दी, तैयार हुवे तो ढाणी लारे बोरड़ी है, अर बोरड़ी चढ़ावो कर दी बीरा। तो बी जगह देवासी के बापजी थे कुण बोलो? बोले म्हारो नाम नखत, ठाकर कानसिंह रो बेटो हूँ भाई। तो बी जगह भगता वो देवासी नखत बना रो नाम लेर और सात गांठा लगार बी किन्या रे तांती बांधे भगता। तो नखत बना कैसो परचो दे के आधी घंटे रे मायने बी किन्या रे जिदरो होयो, जिदरो होयो जण उल्टी हुई और उल्टी रे आगे जलंधर नाग बना पेट ऊं बारे निकाल्यो। जय बोलो नखत सिद्ध बना की। अब ई जगह वो देवासी ठाकर कानसिंह जी री ढाणी आवे और ढाणी लारे बा बोरड़ी, अर बी बोरड़ी चढ़ावो करे, तो इने ठाकर कानसिंह जी बाड़ छापता, हाथ में बही ही बही। आ ठाकर कानसिंह जी देवासी ने देख के रे, कुण है रे? बोले ठाकरां, मैं लादू राईको। बोले काई करे अठे? बोले चढ़ावो करूं। बोले कीरो? बोले नखत बना रो। तो भगता ठाकर कानसिंह जी नखत बना ने 10 साल मान्या कोनी। ठाकर कानसिंह जी हाथ में बही और कह रे भाई मने बेम थां माथे आवे, आ बोरड़ी पाड़ ले जी तू। अबे ठाकर कानसिंह जी बा बही लेर बी देवासी लारे उठिया, वो देवासी धोरे जार ठहरियो। और धोरे माथी के बापजी धोरे माथी चढ़ावो करूं, मान लिया। भगता रा हाचा भाव और प्रेम हुवे तो भगता नखत बना धोरे माथी चढ़ावो मान ले। भाव हाचा होणा चाहिए, विश्वास होणो चाहिए। अब इने नाडी रो मेळो आयो, अर गांव वाळा विचार कर्यो रे, ठाकर कानसिंह जी दादे रे पीढ़ियां रे मायने पोता है, अगर ए हालपणा आपरे हाथों दो टेम जोत अगरबत्ती करे तो आच्छी बात नहीं है। हालो, हालो देवू भाई ठाकरां ने मनावां। हमें गांव वाळा 15 आदमी बड़ो बड़ी भेळा उपड़ा ठाकर कानसिंह जी री ढाणी आवे। आ ठाकरां ने के, ठाकरां उणी ने कुण टाळ सके, नखत रा जावणे रा दिन अर वो गेप रो, थाने नाडी हालणो पड़ी, आपरे हाथों दो टेम दादे री जोत अगरबत्ती करणी पड़ी। गांव वाळा ठाकरां ने मनावे और ठाकर माने तो भगता छठ वाळे दिन ठाकर कानसिंह जी और नखत बना री माँ गाडो जोड़पणा नाडी जावे और इने ढाणी रे मायने नखत बना री दादी, बेन सुगना, काके झंवर जी री बेटी, तीन जणा ढाणी रे मायने और नखत बना री दादी नखत बना ने झुर झुर भगता आंखियां आंधा हो गया। तो नखत बना किसी प्रकार आधी रात रा आवे, बूढ़ी दादी ने हेलो करे, किसी प्रकार आंखियां री जोत देर काई बात बण जावे भगता। अरे उठो म्हारा दादी सा, नखत बुलावे। उठो म्हारा दादी सा, नखत बुलावे। अरे। अरे नखत कंवारी हेला मारे जी, नखत कंवारी हेला मारे ओ, घणी घणी खम्मा रे नखत जी दिरावणे। दुनिया रो देव तपधारी ओ, जोई जोई दामे जरे बन भेळा रे वे। उठो म्हारा दादीसा रे नखत बुलावे। उठो म्हारा दादीसा, अरे नखत बुलावे। अरे नखत कंवारी घर, नखत कंवारी घर आयो। नखत कंवारी घर आयो रे। म्हारे नखत जी दिरावणे। उठो म्हारा दादीसा रे घालो रे कमोड़ो। उठो म्हारा दादीसा रे घालो रे कमोड़ो। अरे नखत कंवारी हेला मारे जी, नखत कंवारी हेला मारे जी। घणी घणी खम्मा रे नखत जी दिरावणे। आए दुनिया रो देव तपधारी रे, दुनिया रो देव तपधारी जी। जोई जोई दामे जरे बना भेळा रे वे। जय बोले नखत सिद्ध मना की जय हो। धूणे रे श्याम की जय हो। अबे किसी प्रकार भगता आधी रात रा नखत बना ढाणी रे मायने आवे है। अरे बूढ़ी दादी ने हेलो करे। Hello, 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 hello.